इस होक्के की आंच देख ले, कट जाएगी या। ले बेटा, होक्का पाछै पी लिए, प्रसाद ले। नींद आ मन्नै। ले प्रसाद। माँ, तू ओड़ पर पहला कह के प्रसाद बांटण लग गया, हम तो नहाए भी ना इबे। मन्नै 100 बार कह राखी है थारती, खड़ी होकर नहाया करो बखत तै। शर्म ए कोनी आंदी थमनै तो, पूजा पाठ कोनी कर लियो नहा धो कै नै, बैठी साड़ा ऊंघणी। पूजा करण नै माँ घर में तू थोड़ी है। इब अपणे घर में सारे भक्त पैदा हो जांगे तो और दुनिया मरेगी जाके। ये तो बखत तै नहा धो तो लेवै उठ के, बहू बेटी सो थमे। चल, मैं तो नहा लूं बखत तै उठ के, फेर यो घर का काम कौन करेगा? नहाए पाछै मेरे तै तो घर का काम ना हो। न्यू रसोई में बड़ जाओ सो, रसोई में तो बड़ना ही नहीं चाहिए बहुआं नै। माँ, ये पहलड़े जमाने की बात थी, जा लिए वे जमाने। डट जाएगी। तेरे बस की है 4 बजे उठणा? तो फिर स्यामी क्यां तै बोलै, आराम तै बोल सकै है। जबान काटण की सही है, और किमे करण की कोन्या। ले तू दे दे प्रसाद, मैं तो चुपचाप ले लियो तो ठीक था। ना रहण दे, बिना नहाए कोन दूं मैं प्रसाद किसे नै भी। देख ले तेरी माँ के काम, तेरे ते बड़ा प्रसाद दे दिया, तू के नहा रहा था? तो डार्लिंग बात सुन, मेरी तो माँ है, मन्नै तो प्रसाद देगी। अर रही बात तेरी, आराम तै ले लेंदी, जरूरी था तन्नै बताणा कि मैं नहाई कोनी हूँ? तो ऊँ कही थी मन्नै तो, तेरी माँ नै मेरे ते नफरत है इस घर में, मैं दुश्मन हूँ बस। दुश्मन धक्के तै बणावै है ना, आराम तै ही बात कर सकै थी। बणावै, इसे के बस की होगी 4-4 बजे उठ के पूजा पाठ करणी, मेरे तो बस की कोन्या कि मैं उठते नहाण बड़ जाऊं। तो ना नहाओ तो आराम तै बैठी रह्या कर, जरूरी है जबान लड़ानी? मैं तो होकड़ी ठा ल्या। सोऊं मैं तो थोड़ी देर और जाके। तू पागल हो रही के? करड़े काम है भाई इस लुगाई के, किमे काम करके राजी नहीं। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है, संग तुम्हारा। महाराणी, इब तैयार ए कोनी होई है, कितना टाइम और लागेगा? थम ना या तो मन्नै ले जाण की टाल मारया करो, अर जब ले जाण की तैयारी करो ना तो तैयार होण दिया करो आराम तै बैठ के। अरे तो तू तेरी तैयारी देख, 5:15 हो लिया आड़े। तो? 6 बजे का शो है। 1 घंटा पड़ा है ना, मोटरसाइकिल मैं अपना आप चला लूंगी। अब तू तो जहाज बना देगी, लेकिन अगले तो कोन देंगे बड़न, आधा घंटा तै ज्यादा तो जाण जाण में लागै है। जाण की टाल मारूंगी। तो फिर क्यों टिकट के पीसे लगाए, ऑनलाइन बुक करवाई पहले? तो या भुंडी शिकल लेकर तो मैं तो कोन जाऊं, मैं तो तैयार होकर जाऊंगी। ले जानी है ले जाओ, नहीं ले जानी तो वा बात बताओ। ठीक? मन्नै तो भुंडी भी अच्छी लागै, के लोगां ती दिखाणी जरूरी थी ना। काल नै में ही लोग न्यू कहवेंगे कि केपी की बहू क्यूकर फिरण लाग रही है, जदे कहूँ बढ़िया बढ़िया से सूट दुआ दो मेरे ते। वो मेरे सासू वाले लोग सैं कौन, मन्नै न्यू तो दे बता, जो तेरे सूटां कान देखण लाग रहे हैं। तन्नै तो इज्जत बेइज्जती का किमे बेरा कोनी, किते ब्याह शादी में भी जाऊं ना, जद भी या बात छेड़ै है, देख 300-300 रुपए की साड़ी पहर के आ जाया। कसूती लुगाई है भाई, इंसान नै इज्जत बेइज्जती के गेल गेल पीसा भी देखणा पड़ै है। तो पीसे की कमी है थारै किमे? और थारे पे कमी पड़ती हो तो अपने बाप पे तो मांगो, क्या करेगा वो, छाती पे धर के लेकर जाएगा? नाजायज नहीं खर्चना चाहिए। जिब वाए बात सै, 10 में काम चलै तो 100 क्यों लगावै? तो नाजायज खर्चा तन्नै मेरे कान दिख्या के? घर में और कोई कोन करै? तू भी तो अपने ऊपर खर्च करै है। मन्नै कद के खर्च कर दिया? ओहो, सीधी 1000 रुपए की बोतल लावै है। ठीक सै, 10 मिनट में बाहर आ जाइए, कोई बात नहीं, गलती होगी मेरे पे। हाँ, तेरी पोल पट्टी खुलण लाग रही है ना, इब कह तो जा है, आ जा। अरे इतना बाइक काढूं, आ जा। हाँ, इब तो बाइक छोड़, इब तो तू देखिए हवाई जहाज भी लैंड करवावेगा। तेरे इश्क में पड़ जाते हैं। दिल में बसा के तुझे। केपी। बाबू। जय श्री श्याम। जय श्री श्याम। आ गए? आ गया भाई। माँ। हाँ। जय श्री श्याम। जय श्री श्याम। आ गए के? आ गया। इब का तो कई दिन लगा आए। बस लंबा सफर है, वा ताकत कोन रही शरीर में। हाँ, या तो सही, बुढ़ापा में कड़ै चाल्या जा पैदल। माँ, आपनै कहूँ था, इबकी बार पैदल ना जाओ, एक गाड़ी कर ल्यो। ना भाई, जब तक सांस है ना, इतना पैदल ही जाऊंगा। बेटा, यो चाहे लठोली का सहारा चालण लाग जाओ, जब भी श्याम बाबा कै पैदल जागा। दर्शन बहुत बढ़िया हुए। अच्छा। और इसमें श्याम कुंड का जल है, सारा घर में छिड़क दे। ठीक सै जी। और प्रसाद सै वो अपने आस पड़ोस में बांट दिए। हाँ, ठीक सै, बांट दूंगी। और बताओ। मैं कहूँ एक बार चाय पानी की। यात्रा किसी की रही तेरी? बहुत बढ़िया। चलो। भजन गांदे गए। हाँ। 5-10 और बूढ़े मिल गए। अच्छा। बहुत अच्छा टाइम पास हुआ मेरा तो। ठीक सै स्याणा। आड़े बालक ठीक सैं सारे? सारे बढ़िया, हाँ। और दया है मालिक की। उन बहुआं की माला ले आया हूँ, दे दिए। अच्छा, न्यू और बता इब, बहुआं की तो माला लिया है, मेरी कोन्या ल्याया? तेरी तो चंदन आली लाया हूँ, तू न्यू कह थी मैं श्याम भजूंगी। हाँ, वा ए तो मंगाणी थी मन्ने। ले दी। आजा। निमटा आई के रसोई का काम? तन्ने लागे है अपने घर में काम निमट जागा? ये भगत बसण तो लाग रहे हैं। इब के हो गया? अगर रसोई में 10 बै भी बड़ेंगे ना, तो 10 बै भी नहा के बड़ो। मैं तो आज नहाई ए कोनी, देखूंगी कौन सा भूखा मरेगा। न्यू कह थी, तेरा बाबू आण लाग रहा है। बाबू तो आ लिया, उड़े खाटू श्याम जा रहा था। मन्ने तो आज बिना ए नहाए चूरमा बना दिया होगा। देखूंगी वो श्याम बाबा ऊपर तै उतर के मेरे तै न्यू कहवैगा अक नी, अक बिना नहाए यो चूरमा क्यों बनाया? देखूंगी उस बाबू ने भी कहवैगा अक ना, अक बिना नहाए बन रहा है यो चूरमा, खाइए ना। तू भी खामखा इसे इसे काम क्यों करया करे, जब तन्ने बेरा है इन्हें पसंद कोनी? तो तन्ने नी बेरा, दुखी पाती और के करूं? मेरे बस की कोन्या भगताई करणी। मन्ने तो अपने घर में कदे पूजा पाठ ना करी, याड़े ये इसे टकरा गए। अर तू बूढ़े ने आच्छी ढाल जाणे है, यो काम तै बचण का बहाना टोहवै है। ना तै न्यू बता, इब 5-7 दिन में आके बड़्या खाटू श्याम तै, 2 दिन की पैदल यात्रा होवे, मेरे घर के खूब जाया करते। ना अर यो के करेगा इब बुढ़ापे में? बेबे, काम तै टलदा हांडै है यू, नी औरां के बुड्ढां ने देख ले, सुबह 4 बजे जाके घेर में खड़े हो जा है, डांगरां का करे। लेकिन ये कदे ना 5000 रुपए दे दो, कदे 10,000 रुपए दे दो। ए कुछ ना है, फ्री फंड के उड़े भंडारे खाण ने मिले हैं। देखे कोन्या तन्ने, जगह जगह भंडारे लागे रहे। मेरी माँ बतावै थी, अर देख क्यूकर पळताण लाग रहा है। घर में तो यो इसा कुछ खाता भी कोन्या। तो घर में तो खाण की कमी कोनी अपने, इतने फल फ्रूट ला के गेरे हैं वे, 24 घंटे ये दोनों ही चरै बैठ के। घर में ना खाता, यो बाहर का ए लाग रहा है इसके, फ्री फंड का चाहिए ना खाने। घर में ल्यावे तो रुपये लागे। दोनों बूढ़ा बूढ़ी की आदत खराब हो रही है। बेबे, टेंशन कोनी किसी चीज की। ऊपर तो वो पड़ा है अर्जुन, वहां सी हॉस्टल में गेर रखा है, उसकी भड़क होई रह मन्ने तो। मास्टर का फोन आया था, वे न्यू कहवै थे कि खर्चा पाणी भिजवा दो। इब इनके खर्चे निमटैं जदे तो स्कूल में भेजूंगी कुछ। इनके खर्चे ना निमटे, ये तो जब भगवान ने प्यारे हो जांगे ना, जब ए म्हारा पीछा छूटेगा। होया करे भगताई, ले भाई अपना सवेरे शाम जोत ला दी, पर न्यू थोड़ी है अक बाळकां का कती ए मन भर द्यो। इन जैसे तो भगवान भी कोनी बुलावे। ठीक, आजा, कोई सा देख लेगा, खामखा कलेश करेगा। आजा, चा दूंगी बना के। बना ले चा, मन्ने तो रसोई में बड़ना नी, मैं तो नहा नी रही। मर्द व्यवहारी ने सरता कोन्या। कितने दूं? दे दे। पाँच दे दे, 10 दे दे। ले, पाँच सही है, और कर ले। और ठेकेदार? राम राम ताऊ। राम राम भाई। ठीक सो, जा आए? जा आया खाटू श्याम भाई। अच्छा। तेरा काम ठीक चल रहा है? हाँ, बाबा की दया तै सुथरा काम चल रहा है, जमा बढ़िया मौज कर राखी बाबा ने, सबके ठाठ ला राखी। ठेकेदार, मौज ए रहनी चाहिए, और बाबा जिसके गेली है, उसके तो वारे न्यारे कर दे है। हाँ, पर ताऊ एक काम सोच रहा था मैं। बता भाई। मैं सोचूं था, बाबा का भंडारा लागे कई दिन हुए गाम में, के भंडारा कर ल्यां। तन्ने तो मेरी मुंह की छीन ली। अच्छा। मैं भी न्यू सोचूं था, कई दिन हो गए बाबा भंडारा कोन्या लाग्या है, फिर मैं कराऊं भंडारा खुद। अच्छा, खुद कराओगे? हाँ, मैं एकला कराऊंगा भाई। एकले? थम काम संभाल लियो बस। बस काम हम संभाल लें, बाकी म्हारी जड़ा सहयोग होड़ा खड़े पावां हम। सहयोग तो यो है भाई, बाबा का प्रसाद जितना बट जाए उतना ही बढ़िया है। बहुत, बहुत बढ़िया हो जाएगा बाबा बस। कोई बात नहीं, मैं घर ने सलाह मिला ल्यूं हूँ, अगली द्वादशी ने भंडारा ला ए देंगे। ताऊ तन्ने या तो एक नंबर की बात कह दी। ताऊ, इतना बड़ा खर्चा लगाओ सै, तो एक छोटा मोटा जागरण और करवा लियो। भाई बुला रखे हैं वो भी। अच्छा, फिर माँ इसी सेवा बाबा की, फिर हमने भी बताया करो एक आधी। भाई, ठेकेदार तो मेरे गेली दो तीन बार जा लिया खाटू श्याम, एक बार तन्ने भी ले चलूंगा। ठीक सै। तन्ने आप बेरा पड़ जा महिमा का। हाँ। अच्छा, ठीक सै बाबा, चालांगे फिर। ठीक सै ठेकेदार। अच्छा, एक बार तो चलना, इसने भी ले चलिए। हाँ, तो इसने भी ले चलांगे। स्याणी। हाँ। मैं न्यू सोचूं था, कई साल हो गए, इबकाल बाबा भंडारा ला द्यां। तन्ने तो मेरा मुंह की बात छीन ली। लगा दे, मैं तो राजी सूं। वो ठेकेदार न्यू कह था, हम भी खर्चा ला द्यां। मैं बोला, ना भाई, खर्चा मैं एकला लाऊंगा, थम न्यू सहयोग कर दियो। सही बात सै, थम ए खर्चा ला द्योगे तो फिर म्हारा के फायदा, हम नाम करवावांगे उसमें। धर्म के लाग्या फिर? ना, कुछ भी ना। स्याणा, भंडारा लगावे तो एकला लगाइए, किसे की चवन्नी ना लिए, अपनी मर्जी तै चाहे वो गल्ला में के में गेर के जा, ठीक सै? वो तो भाई, जो बाबा की वा मूर्ति आओगी श्रृंगार होके, उसको चढ़ाओगे, वो पंडित जी ले जाएगा। वैसे ले, हमने के लेना उसते। और वो जागरण वाले बुलाने की जी में थी मेरे दो चार। स्याणा, थम किसी बावली बात करण लाग रहे हो? भंडारा लागेगा तो जागरण तो होएगा, और न्यू करवा लेगा भंडारे। उसमें 50-60 हजार रुपये फालतू बैठ जाएंगे, मैं तो ज्यां तै कहूँ था। फिर के बात होगी, लाग जाएंगे। और तन्ने के देणे सै, बाळकां ने देणे सै, कर ले बात उनते। और वो तो राजी होकर भंडारा लगावेंगे। ठीक सै, रिश्तेदारां धोरै फोन कर देंगे। वो मेरी बेबे आ जाएंगी। ओ बाबा, तेरी बेबे नै पहले बुलाइए, ना तो वा तान्यां तै मार देगी मन्नै। मेरा दिमाग खराब कर दे है वा फोनां पै ही। अरे, यो धर्म का काम सै, इसमें के ताने हो थे? प्रसाद खा के जाणा, खा जाएंगे भाई। उसके आगै ना हाथ जोड़ लेंगे ना, इतणै वा देवी माई आवै कोन्या। मैं तो एक फोन करूंगा, आओगी तो आ जाएगी, ना उसकी मर्जी। ठीक सै, तू ए कर लिए फोन, मैं तो करूँ कोनी, नहीं और उन बहुआं नै कह दिए, अपणा अपणा घर नै फोन कर देंगी। फोन तो कर देंगी, उनका लतड़ा छिंदड़ा भी ल्याणा पड़ेगा। तो ले आइयो, वो तो हमने ही ल्याणा, मैं ल्याऊंगा जाके। ठीक सै। बणा ली के रोटी? रोटी तो बणा दी। तो फिर घाल दे ना यार, मन्नै जाणा है ड्यूटी पे, वार होण लाग रही। चले जाइयो, 24 घंटे घोड़े पर सवार होकर ना आया करो। मन्नै थारे तै एक बात करनी है। हाँ जी, बोलो। वो, पहले तो ना थम मेरी कसम खाओ, जो मैं कहूंगी, मानोगे मेरी बात? पागल है, वो गाणा कोनी पंजाबी, भला तू कसम खुआ के के पुछदा, तैनूं इंच भी झूठ नहीं कह सकते। तो तेरी कसम बिना ए मैं तेरे सारे मानण नै तैयार सूं, कसम तै के हो जाएगा? मन्नै लाख रुपये चाहिए थे। लाख रुपये? क्यां में चाहिए हैं? दे तो मैं दूंगा। वो मेरी माँ नै किसे तै बूझी थी, शनि का प्रकोप बता राख्या मेरे ऊपर, अर मेरी माँ पाठ पूठ करावेगी ज्यांतै। क्यों बहम खामखा पाड़न लाग रही है? दो टाइम भगवान का नाम लिया कर, कुछ ना होता इन बातां में। थम ना बकवास कम करया करो, इब्बे थमनै कसम खाई है, ठीक है? अर इब्बे कहण लाग रहे थे थम कि हाँ, मैं तन्नै पैसे दे दूंगा, वो तेरी बात मान लूंगा, तो मन्नै लाख रुपए चाहिए, बात खत्म। तो यार, लाख रुपये तन्नै दूंगा, वो घर में तन्नै भी जिकरा बेरा है, चाल रहा है। तो मैं क्या करूँ उसमें? थारे बाबू का तो छठे महीने का काम है यू। तो उन इब हमनै म्हारे दुख सुख कोनी दिखे है? उनकै आगै फिर मैं के कहूंगा? वा थारी बढ़त सै। मन्नै जो कहणा था थारे तै कह दिया। मन्नै कह दी, मन्नै पीसे चाहिए तो चाहिए बस। चलो, ले लिए, तू रोटी लिया। ले लिए नी, मन्नै कल शाम तक चाहिए हैं। अर जे कल शाम तक तमनै पीसे नहीं करके दिए ना, तो फिर तमनै मैं बताऊंगी। अच्छे खुआऊंगी तमनै नान बणा बणा के। मिलती रहे मुझे तेरी कृपा ये, जब तक है सांसों में सांस, ये प्यार दिल में धड़कता रहे तेरा, हर पल हो ये एहसास। जो आए कभी कोई दुश्वारी मुझ पे, तो देना दिलासा मुझे। यकीन है तेरे होते होगी कभी ना कोई निराशा मुझे। के करण रहा डिम्पल? आम ही तोड़ूं बाबू। कच्चा फल नहीं तोड़या करे। सब्जी बन जाएगी। मैं न्यू कहूँ था। बोलो। भंडारा लगावांगे काल पै। फिर या तो अच्छी बात सै। फिर किमें 2-2.5 लाख रुपया जुगाड़ करना पड़ेगा। 2-2.5 लाख रुपये? और वो भी मैं जुगाड़ करूं? तो बड्डा घर में तू ए है। तो फिर घर में मैं एकला हूँ के? केपी तै बात करो, आधे रुपये वो दे देगा। अरे केपी अर तू न्यारे न्यारे हो के? बड्डा तू है ना, खर्चा तू ही संभालेगा सारा। चाहे केपी तै बात कर, चाहे तेरी माँ तै बात कर। खर्चा तो संभाल लूंगा, फिर हक तो उसका भी है। मन्नै कोनी बेरा, रपिये तू देगा मन्नै कट्ठे करके। ठीक सै, मैं केपी तै बात कर लूँ, फिर लेके दूंगा रपिये। और उन पिछले साल जागरण वाले आए थे ना उस दूसरे मंदिर पे, उन तै और बात कर लिए। ठीक सै, कर लूंगा। सारा काम तन्नै संभालना है। ठीक सै, संभाल लूंगा, समझ गया मैं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। हाँ भाई। क्या लाग रहा? अरे वो तेल आली पीपी कोनी थी, वा टोहूं था, तेल ल्याणा था, बेरा ना कित ल्हको के धर दी। तो खागड़, आड़ै थोड़ी सै, वा नीचे धरी है। कित? टंकी के धोरै धरी। अच्छा ठीक सै, ले जाऊं। रुक। हाँ। काम आया था मैं तेरे धोरै। बोल भाई। बाबू भंडारा लाण की कहै है, किमे रपिये साधने पड़ेंगे भाई। हाँ, सुणी तो मन्ने भी थी, फिर ला ल्यो, अच्छी बात सै या तो। अरे खागड़, ला तो लेंगे, लेकिन मेरी पूरी बात तो सुन ले, के कहण लाग रह्या हूँ मैं। हाँ तो बता दे पूरी बात। भाई नू है, 2.5 लाख रुपये लागेंगे, तो डेढ़ एक तो मेरे पै सै, लाख एक का जुगाड़ तू कर दे। भाई, इब की बार तो जुगाड़ तन्ने करणा पड़ेगा सारा, मेरे धोरै सै कोनी। किसी बात करे है यार तू, कमाण तो लाग रहा है तू भी। हाँ, कमाण लाग रहा हूँ, मान गया, लेकिन मन्ने एक जगह और कोई एडजस्टमेंट करनी पड़ेगी। फिलहाल सै कोनी भाई, थम कर लियो इब की बार, मैं आगल का देख ल्यूँगा। तो भाई मैं कितने एक साधूंगा? नू बता, किस पर कर्जा ठा के ल्याऊं? तै तो भाई सै, तन्ने तो कह दूंगा मैं 100 बर। अरे तू बाबू ने कह ले यार, मेरे पे होंदे तो मैं दे देंदा, मैं के नाटू थोड़ी न सूं। तो बाबू तो ये कही थी, बाबू नू बोला केपी पे ले ले, चाहे कित्ते ते ल्या, तू रुपया का जुगाड़ कर। भाई मेरा पे जुगाड़ ना बने, ठीक सै। अच्छी बात सै भाई, तै तो नाट गया 1 मिनट में। अरे नाटण आली बात तो सै यार, मेरी कोई मजबूरी सै, जिसने ना तो मैं तेरे आगे बता सकदा, लेकिन मेरे पे पीसे कोनी। नू नाटे काम कोनी चाले भाई, पीसे तो तन्ने देणे पड़ेंगे। भाई मेरे पे कोनी, तू एक काम कर ले ना, माँ अर बाबू इतने तो जोड़ रहे होंगे पिलसण आले, उनने पर करवा ले, समझा कर भाई। अर मैं जा सूं, तेल लेणा है। तेरा अच्छा काम भाई। नुगरा माणस आँख बदल जा, समझदार की मरे हो सै। के बात होगी? 1 घंटे तै सो के ना गुड़ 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 करण लाग रहा, नू ना बताता। और के करूं? बाबू ने तो सारा गाम में फैला दी के मैं भंडारा करूंगा, और केपी रुपया नाट गया। नू कह, जब थारा ना ब्योंत है तो जरूरी है भंडारा करणा? इनका तो वो ए काम हो रहा है, थोथा चणा और बाजे घणा। तो उनका ब्योंत कोनी, बेटे तो हम सां, पीसे तो हमने लाणे पड़ेंगे। क्यों लाणे पड़ेंगे? तेरी कौन सी कमाई है? सरकारी नौकरी लाग रहा तू। तो फिर क्या हो गया? इनकी भगताई के चक्कर में एक दिन हमने रोड पे बैठणा पड़ेगा कटोरा लेके, और इसा दिन आओगा तो हमने कोई भीख भी नहीं देगा। तू फालतू की बात ना करया कर, सारा गाम में दू दू हो जाएगी, जै भंडारा नहीं लगाया तो। और जब रोड पे कटोरा लेके बैठेगा, जब तेरी थू थू नहीं होवे, जब तेरी इज्जत बन जाएगी। कोई बात कोनी, रोड पर कटोरा लेके मन्ने बैठना है ना, तेरा तो पेट भरूंगा। हाँ, भरेगा पेट। मेरा तो नू समझ में ना आती, क्यों थारे माँ बाप की गेल थम बावले हो रहे हो? उनका तो चल बुढ़ापे में दिमाग चाल गया, अब तेरे में भी बुढ़ापा आ गया टाइम तै पहला। तू पागल वाली बात ना करे, इज्जत सै गाम में बाबू की। अर वाए बात सै, भजन कीर्तन तो होंदे अच्छे। कुछ कोनी धरया भजन कीर्तना में, खामखा के खुड़के हैं ये घर में, और धोरे तो रपिये लागेंगे वे न्यारे। ओ बाबा, ज्यादा प्रवचन ना दे, मन्ने बेरा के करणा अर के नहीं। लाख 1.5 लाख तो मेरे तो धरे हैं, उन तै किमे जुगाड़ करांगे अर किमे ठा ल्याऊंगा। मेरे तो यार नू समझ में ना आती, दुनिया तै खवाए का के फायदा है? दुनिया घणी वाहवाही देगी के थमने? दुनिया में बाबू की इज्जत कोनी? इज्जत है ना तो 11 रुपया अपना दान पेटी में डाल आइयो। जरूरी कोनी आड़े 2-2 3-3 लाख रुपये लाणे। तेरे माँ बाप ने यो सिखाया है के बड्डा का अनादर करना? वो भगवान ऊपर तै उतर के नू कहे थमने, अक मेरे कीर्तन करवाओ, मेरे भंडारे करवाओ, मैं जब राजी होऊंगा। तू घणी ना बोले, ना पिट के जांदी रही, खड़ी होके चली जा आड़े तै। मन्ने तो पीटे देगा, असल में तेरे तै कितना ही ज्ञान दे ल्यो, तू रहणा मोटी बुद्धि का ही है। आई में मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। ध्यान तै जाइए माँ। ठीक। और किसी चीज की दिक्कत परेशानी होगी ना तो फोन कर दिए। ठीक सै, वो भतीजा ले जाएंगे आके ना, ध्यान तै ही जाऊंगी मैं। या इनमें तो छोड़ आवेगा कोई सा जाके, या बाबू ले जाएगा? बाबू कोन्या जा, उन्हें खाटू श्याम जाणा सै, अर मन्ने भी पहुंचणा जरूरी सै उड़ै, वो तेरा मामा रोले करेंगे। ले यो चश्मा धर ले। ले, फूट के दीदे मेरे तो जमा। मैं तो माँ के सूं, कती खून पी रखा मेरा तीन रिश्तेदारां ने। मेरा फोन है ये तो, इसने भी लेकर जागी ए क्या? वो दे दे फिर मेरा खोसड़ा, वो फोन फान तो कर दूं किते खूगी तो। इससे मैं गेर दिया मन्ने, जाके कर लिए फोन। इब उसमें तो वो जोड़े काढूंगी, अक मैं मेरा फोन काढूंगी बुआ। माँ, तन्ने तो और कोई काम है कोनी, तू तो बण ठण के चल दी। म्हारे तो घर का काम पड़ा है, उड़े तो जाएगी तो जदे निबड़ेगा यो काम भी। फिर यो भोथणा बांधणा जरूरी था मेरा? मैं कहूँ थी सूटे पहर के चली जांगी, हद कर रही है तू भी। इब मेरे पै ताने मारे सै। वो कड़े गई रे बडली, छोड़ आवे रे अड्डे ती मने। वा तो नहाण जा रही है, चल मैं छोड़ के आऊंगी तने। चल खड़ी हो ले। मन्ने के बेरा, अलमारी में ते कित गए वे रपिये? तो तन्ने धरे थे। तो इसने धरे थे, खा लिए के इनने? तो बेटे, आज तक 10 रुपये की चोरी कोनी होई घर तै। खुले कुआड़ पड़े रहे हैं। तो बाबू, या ए बात तो हम कहवां, आज लग 10 रुपया की चोरी नहीं होई, पर वे जो जागरण खातर रुपये धर राखे तो उनकी चोरी क्यूकर होगी? तो भाभी, कोई तो आया होगा घर में, थम तो घर में रहो हो, हम तो बाहर चले जावां हले। तो तम के कहना चाहो हो? थम साफ साफ या बात कहना चाहोगे कि इसने लको लिए? इसका नाम कौन लेने लग रहा है? अरे बात तो यही कहो हो तम, बाबू भी या बात कहने लग रहा, 10 रुपए चोरी ना होए। तो या क्यों लकोगी? घर के पीसे बता, घर के घर में खा। तो फिर अगली नू कह रही है कि भाई पीसे चोरी हो गए, तो चोरी हो गए, बात खत्म। अरे 1.5 लाख रुपया का मैं क्या करूंगी? मन्ने तो आज लग कठे 1 लाख रुपये ना देखे। बाबू, एक काम करूँ, पुलिस स्टेशन में एफआईआर कटवा आऊँ। भाई, किसी बात करण लाग रहा तू? जै एफआईआर होगी तो पुलिस वाले सब तै पहले घर आळां नै पीसेंगे। इब तू ये सोच के देख, भाभी पै न्यारा शक जागा, इस पै न्यारा, मेरे पै न्यारा, तेरे पै न्यारा, घर में तो आपां ए सां। तो भाई, सच्चाई का तो बेरा पट जाएगा। सुनो, बाबू नू कह्या करे ना, जो होया करे अच्छे खातर होया करे। ते बाबू नू समझ ल्यो, अक भगवान चाहता ए कोनी जागरण कीर्तन हो अपने घर में। सही कहे बेटी, सारी उसकी मर्जी है। जब वो भंडारा लगवाओगा, लगवा देगा। और जब वो चाहवे ना, जब तै रपिये किते तै आ जाया करे, माँ बाबू के दिए होड़ ज्ञान है म्हारे में तै। और के बेरा उन रुपये की, के बेरा किसने जरूरत हो, बाबा ने उसती दिए हों। ओ बाबू। मन्ने तो इतना बेरा बाबू, जो गलत करेगा ना, उसका आगे ले आओगा बाबा। तो टेंशन ना ले, भंडारा तो लगा के रवांगे, चाहे मन्ने और किसे तै रपिये ठा के लाने पड़ो। हाँ, बेच दो इस घर ने। अरे तू रुक जा। ढूंढ में आग लगा दो कती। क्या रुक जा? थमने नू कोन दिखता है कितनी आपत्ति आ रही है घर में? ना, 1.5 लाख रुपए घर में चोरी होगी, अर इब भी नू कह है रुपये ठा के ल्याऊंगा। और ऊपर तै नू देख ले सविता, यो ही टाइम होया करे गेहूं पात घर में गेरा करे लाके। तम सारे पैसे भंडारे में लगा दोगे, घर में नाज साल भर का कित्ते गेरोगे? ए, इनका कौन समझ में आवे? एक काम करो, थम चाह ल्यो बणा दोनों जने। हम तो बना ही लेंगे चाह। जाओ, जाओ। ना, या पतीले में बैठेगी और मैं गैस जलाऊंगी। बाबू, थम इन्हें कह राखी है ना, जो थारा मन माना थम वो कर लो। मन्ने बाबा पे छोड़ दी भाई, जो वो करवाओगा वो ही होगा। ठीक सै। भड़क ना ल्यो। बैठ जाओ। नू सोच लेंगे वो रुपये अपने थे ही कोनी। एक बात तो विक्की, नया एक्सपेरिमेंट करया तन्ने तो यो। भाई, देख, तन्ने तो बेरा राजवीर, कौन लगावे चौड़ी चौड़ी ईंट? आजकल इन ईंटां का जमाना रह रहा सारा। देखो भगवान किसा बनवाओगा भाई, देखते हैं। मन्ने नू लागे ठंडा तो रहोगा यो। इन ईंटां का यो फायदा हो, ठंडा ही रहे। ताऊ राम राम। राम राम भाई। ठीक सो के? राम राम। ठीक सां। वा बताई के चोरी आली? वो भूल गया, ताऊ के घर में चोरी होगी। चोरी होगी? समाधान उसके के? हाँ। समाधान के होणा हो था? शक शक सै किसे पे? भाई, मन्ने तो किसे पे शक कोनी, उस भगवान पर छोड़ रखी है। ताऊ। वो ही देखेगा, वो ही सजा देगा उन्हें। बेरा के है, आज का जमाना ऐसा हो रहा है, भला करता गैल करे अर पाप पुण्य तै के डरे। भगवान तो बस नू करे बैठा है। आपां भगवान तै नू कहांगे ना, मन्ने सुखी राखिए, नू कहेगा तथास्तु। आपां नू कहांगे भगवान मेरा पैर तोड़ दे, नू कहेगा तथास्तु। वो तो तथास्तु कह सके, करना तो आपां ने पड़ेगा। एक बार थाना में चालो और एफआईआर कटवा दो, अपणा बेरा पड़ जाए किसने ठाया है। तो बेटा किसकी कटवाऊं मैं? मेरा तो कोनी। ताऊ, आपां ने नाम थोड़ी लिखवाना ना, आपां ने तो सिर्फ नू बताना कि भाई म्हारे घर में चोरी होगी। इब नहीं करवावांगे ना, तो कल नै इस घर में हो जाएगी, थारे पड़ोसियां के, फिर उसमें हो जाएगी, फिर म्हारे घर तक पहुंच जाएंगे वे। के करांगे? या तो सांग बना रहेगा इनका। या तो सही कह है, चोरां का हौसला बढ़ जाएगा। और दूसरी बात, दिक्कत कोनी आण दूं, थाना मेरी बढ़िया जानकारी है। मेरा दोस्त है जो फिलहाल उस एसएचओ है ना, वो मेरा खास है, उसने कह दूंगा मैं फोन करके, अपना आप छानबीन कर देगा। और पुलिस आया तो हमने बेरा है, वे तो पकड़ के बाल और खाल अपना आप काढ़ ल्यावां फिर। चलो बेटा, मैं एक बार घर में विचार कर लूँ, फिर तन्ने बताऊंगा। तो घर में विचार के करना इन चीजां में? समझदार हो, घर के बड़े हो तम, हम बैठे थारे गैल, हम खड़े हाँ, इतनी टेंशन क्यों ले हो? फिर भी बेटा, एक बार बालकां तै पूछ ल्यां तो ठीक रहेगा। फिर तो वो भंडारा आला के करां, कैंसिल करां के? ना बेटा, कैंसिल क्यों? भंडारा तो बाबा का टेम पे होगा, चाहे किसी तरह करां। अच्छा, भंडारा करवाओगे? वो भंडारे के रुपये धरे थे। श्याम बाबा का? हाँ। तो ताऊ कोई बात कोनी, मन्ने बता दियो किमे मदद होगी, मैं कर दूंगा। बेटा, सोची तो नुए थी, मैं एकला कराऊं, फिर उस बाबा की मर्जी के कराओगा। ना, एक चीज बताओ, मेरा बाप ने जाने के बाद तो हमने संभाल रखे थे हम, हैं? थारे देख देख के तो मोड़ बड़े हुए तमने, फिर म्हारे के फर्क पड़ता कि लाख 50,000 की सेवा लाग जा तो बाबा के। वा कोई बात कोनी बेटा, थारा ये काम है, थमने संभालना है। बस तो चिंता ना करो, और वो रिपोर्ट करवाओ, मेरे गैल चाल पड़ो, चलो मैं गाड़ी ठा ल्याऊँ, इब्बे करवा आवांगे वो काम। सविता, ए सविता, खड़ी होवेगी या ना होवेगी आज तू? सारा घर का काम पड़ा है। कौन सी नींद की गोली खाकर सोई थी तू? मैं तो कोई सी गोली ना लेकर सोई, बेरा नी आज तक। यो हाथ क्यों ना काम कर रहा मेरा? हाँ? जीजी, सोई थी जब तो ठीक था, और क्यों हो गया एकदम सुन्न हो गया सारा, महसूस ए ना हो रहा। तू सो रही थी ना, के बेरा तेरे सिर के नीचे आ गया हो यो हाथ। इसी तो किमे बात कोनी जीजी, मेरा तो हाथ हमेशा सिर के नीचे रहे। यो तो सीधा भी कोनी होंदा। के हो गया एकदम तन्नै? थारे जेठ ने बुलाओ ना, डॉक्टर ने बुलाओगा, मन्ने तो डर लागे है, हिलता ही कोनी मेरा तो हाथ। तू इतनी ना घबरावे, तेरे तो मन्ने समझाई है ना, ठीक हो जाएगी। एक आध दिन नस नस क्यूकर हो जाऊं ठीक एकदम? के हो गया? देखियो एक बार। केपी, जाके डॉक्टर ने बुला के ला, देखिए मेरा हाथ हिलता ए कोनी। हैं? ना हिलता। ना हिल रहा इसका हाथ। शायद लकवा की शिकायत लागे है। पागल हो रहे हो के? के बोलो हो? किसी बात करे तू? मैं ले आऊं, डॉक्टर ने बोल के ले आऊं। थोड़ा जल्दी आ जियो। अच्छी भली तो सोई थी, नू क्यूकर एकदम तै लकवा लग गया? पहले तो तू शांत हो जा, ठीक? अगर लकवे की शिकायत भी होगी ना, तू टेंशन लेवेगी तो ये सारे शरीर में फैल जाएगा। थोड़े ठंडा दिमाग तै सोच एक बार। और मन्ने के कहण लाग रही है? जाऊं सूं, देखूंगा। तो पहले ही कह रही थी मैं, मगर मेरा कई दिन हो गए घबराहट हो रही है, वो बालक ने देखी आओ जाके, लेकिन ना, मेरी सुणे कौन है? सब के, कोई सत्संग में जा है, कोई भंडारों में जा है, अपने बच्चों की किसी ने चिंता कोनी। इब बैठ जाओ, इब करवा लो रे, वो खाटू श्याम के कीर्तन करवा लो और बालाजी के करवा लो। क्या तो के रोला हो गया? क्या हो गया? बाबू, हॉस्टल में तो फोन आया है, सबेर का अर्जुन ना पा रहा। अर्जुन ना पा रहा? हाँ, हाँ। मतलब? मतलब के था? कित गया वो? हॉस्टल में तो ठा लिया किसे ने वो। पागल हो रही के? केरा इन्ना उन्ना हो किते? तम ना दिमाग खराब ना करो मेरा, पुलिस आले का फोन आया है, किसी ऐरे गैरे का फोन आंदा तो कोनी यकीन होता। क्यों परीक्षा लेने लग रहा है? एक बहू का लकवा मार दिया, अरे मेरा पोता गायब हो गया। ये सारी थारे करामात है। रुक जा यार, बाबू ने जे ये भगवान ने छोड़ के अपने परिवार पे ध्यान देवे ना, या नौबत ना आवे। तू चुप हो जा, पा जाएगा वो, कित्ते कोनी। के चुप हो जाऊं? एक बालक सै अपना दो परिवार में, और वो ही के मेरे क्यों जिंदा भी है या फिर ओए! ए बेटी, तू चिंता ना कर, बाबा भरोसा रख बस, वो ठीक ठाक रखेगा उसने। बाबू, मैं पुलिस स्टेशन में जाके आऊँ, ठीक सै? और मैं जाऊँ उड़ै हॉस्टल में। ठीक सै। मन्ने नहीं बेरा, मन्ने मेरा बालक चाहिए। अगर आज मेरा बच्चा वापस ना आया ना, तो तमने तो देखिए, मैं दिन में तारे दिखाऊंगी। फिर प्यारे बाबा, के करण लग रहा तू? के गलती होगी म्हारे तै? माँ का दिल। जब तक मेरा पोता उल्टा नहीं आ जाएगा, तेरे चरणां पड़्या रहूं बाबा। माँ का दिल, माँ का दिल। एक बार देख लो ना, फोन कर लो पुलिस आले पे, किमे ना किमे तो बेरा लागा होगा। किमे भी बेरा कोन लाग रहा माँ। आज चौथा दिन लिकड़ आया और अर्जुन का नूह नहीं बेरा कित सै अर कित नहीं। बेटा, मेरा तो आप जमा जी बैठा जा है। छोरा का बेरा नहीं के हाल होगा। थारा कुछ नहीं होंदा, जे थारा कुछ होता ना, तो आज म्हारा बालक म्हारी गेला खड़ा पांदा। तो बेटी, म्हारी के गलती है इसमें? हमने के न्यू कही थी, किसी ने कोई ठा ले जाओ, कोई चोरी हो जा, किमे हो जा, म्हारा पोता कोनी। गाली कोसने तो तम ए देओ थे, तम ए हमने देख कर राजी कोन थे। अरे इसने देख लो, इसने लिए हांडे जा है, के कर लेगा यू? जे इसने किमे करना होंदा, आज मेरा बच्चा मेरे साथ होंदा। तो बेटी, पार तारणिया तो यो है। जे यो पार तार दे ना, तो आज ये हालात कोनी आवे थे। यो डोंडरे खत्म कर दो तम, किमे कोनी होंदा, अपने परिवार पे ध्यान दे लो। इन पर भरोसा ना कर दी ना, जब ये तेरे गेला या हालत होई है, इसके आगे हाथ जोड़ के देख, बेरा लागै तन्ने। कद कोन करया माँ इन पर भरोसा, सारी उम्र तो होगी हम इन्हें, थामी ना इनकी पूजा पाठ कर दी, और फिर भी मन्ने यो दुख देखना पड़ गया। अब मेरा बालक 4 दिन तक लापता हो रहा है। बेटा, थारा मन में काला सै। म्हारे मन में काला कोनी, काला थारे मन में है। 24 घंटे इस घर में तै आज गौशाला में दान करना है, आज उस मंदिर में भंडारे का देना है, और अगर इतना ध्यान अपने बच्चा पर दे लेंदे ना तम, तो आज मैं अपने बच्चे तै दूर ना होंदी। तो बेटी, हम ए नाटे थे तेरे तै, हॉस्टल में ना भेजो छोरों ने, धोरे राख, जित तू मानी किसे की। मतलब पढ़ाई ना करवाऊं अपने बालक ने? अरे, हैं? अरे स्कूल कोनी। केपी, बाबू कहण लाग रहा है, तो मान ले एक बार बात। यो पत्थर की मूरत है, के कर लेगा यो? या थमनै मूरत दिखै है, यो सब किमे म्हारे खातर है। इसकी बदौलत तो जीवां हां आज हम। पुलिस वाला का फोन है माँ। हेलो, हाँ जनाब, बेरा लाग्या के किमे? हैं? कित सै? के? हाँ जी, मैं आऊँ हूँ बस उड़ै ए। ठीक सै। बाबू, अर्जुन पाग्या। कित पाया बेटा? मेवात में पाया है माँ। अर वो जो उसने ठा के ले गए थे ना, वै भी थे आगे। पूरा गिरोह था माँ, उसके गेल गेल 20 बालक और भी बच गए। देख्या बाबा चमत्कार। बेटी, इब सिर झुका ले। अपनी गलतियां पश्चाताप कर ल्यो, माफ कर देगा यो। ठीक है। मैं भरोसा नहीं करती। पागल हो रही के तू? इब भी तेरा यकीन कोनी? अरे तन्ने भड़का भड़का मेरा भी दिमाग इसा कर दिया, जिसने सारी उम्र भगती में काढ़ी। तो के कर दिया इसने? सारा काम पुलिस आले ने करे है। 4 दिन तो पुलिस कित थी रै? के करे थी पुलिस, 4 दिन हो गए थे? मान स्याणी, हाथ जुड़वा ले। सही कह जीजी, सब कुछ इन्ने का ए करया धरया है। यो बाबा सब कुछ देखण लाग रहा है। अगर हम भूंडे कर्म करां ना, तो उसका फल भी यो ए देवै। थमने ना बेरा, जब माँ बाबू ने भंडारे के रुपये धर राखे थे ना, वे मन्ने चोरी करे थे। अर इसे हाथ तै चोरी करे थे। आज इसा लागे अक इन्ने मेरे तै सजा दी है। अर सही ए सजा दी है इन्ने मेरे तै, जिस गलती का कोई पश्चाताप कोनी। ए बेशरम, तन्ने शर्म आणी चाहिए। भंडारे के रपिये, तन्ने चोरी करी। मन्ने तो नू सोची थी, अक अपणे रपिये अपणे धोरे रह जांगे, इन पे लुटाए तै कोई फायदा कोनी। पर मन्ने ना बेरा था इस बात का, अगर हम सच्चे मन तै इन पे 10 रुपये भी लगावांगे ना, तो उसके भी हमने डबल होके मिलेंगे। बाबू, भाभी की बात तो चलो ठीक सै, इनने चोरी करी, पीसे लकोए, ज्यां तै इनकी गेल यो नू हो गया। हमने तो इसा कद्दे किमे कोनी करया, तो म्हारे गेल या विपदा क्यों करी बाबा ने? मन्ने झूठ बोला था जी। कौन सा झूठ है? अक मेरे ऊपर शनि का प्रकोप है। तो वो सारी बात झूठी थी, क्यों? वो ही पावैगा इसका भी इलाज, इसने भी पीसां की जरूरत होगी। माफ कर दे बाबू हमने। हमने तेरी आस्था पे हमेशा सवाल ठाया, हमेशा श्याम बाबा पे इल्जाम लगाए। हम तो शायद खुद ने ही भगवान समझ बैठे थे। माफ कर दे बाबू। बेटी, मेरे तै माफी ना मांगे, माफी मांगणी है ना, इस हारे के सहारे तै मांग। बाबू। सही कही। नू कहा करें, हर गलती की सजा और अपणा हर दया भावना का फल देणिया यो भगवान सै। आज मन्ने नू सोची थी मन तै अक बाबा, सच में शायद मैं किते न किते भटक गया था, मैं गलत रास्ते पर चाल पड़या, तेरे कहण तै आस्तिक तै नास्तिक बन गया। लेकिन आज एक बार दिल तै नू कही थी, बाबा, मेरा बालक मन्ने मिल जावे। अर देख ले, इनकी करो ना माँ। माँ। तो सही है कि दिल तै करो। अर बेटी, तू भी माफी मांग ले, के बेरा तेरे पाप धो दे बाबा। हाँ बेटी, यो पागल कोनी इतना बड़ा आदमी। बाबा। पैदल जा है इस उम्र में। माँ, हम भी खाटू श्याम जाणा चाहें और वो पैदल यात्रा। बाबू। सारे चालांगे। हम भी चालांगे थारी गेल। एक चीज और भाभी, पहले आड़ै भंडारा करांगे अर पाछे खाटू श्याम भी जाके भंडारा करके आवांगे बाबा का नाम का। जय श्री श्याम। जय श्री श्याम। जय श्री श्याम दोस्तों, तो वीडियो थमने देख ली भाई, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है खाटू श्याम जी की महिमा। देखो, जो भी इंसान भक्ति भावना तै भगवान नै याद करे है ना, तो इसा तो होए कोनी सकता कि भगवान उसका साथ ना दे। वो हमेशा उसका मुसीबत में खड़ा पाओगा उसके गेल। लेकिन कई के है काम तै बचदे और सब, जिस तरह इसमें लेडीज दिखा राखी थी हमने दो, वो न्यू सोचे थे किमे कोनी होंदा। अरे धरती पर सब कुछ है, थम एक बार दिल तै मान के तो देखो। नू कहा करै भाई, जिब अपणा लागै ना, तबे पता लागै इंसान नै। जब मुसीबत, दुख, तकलीफ इंसान के ऊपर पड़ै है, अर उस टाइम फिर आप भगवान नै याद करां है ना, फिर आपनै नू महसूस हो कि सच में भगवान है। तो जिब बुरा वक्त में भगवान याद आवै है, तो अच्छे वक्त में भी भगवान नै याद आणा चाहिए आपनै। तो बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।